मुख्यमंत्री भूपेश बघेल के अगुवाई म गांधी जयंती के दिन ले शुरू होही भरोसा यात्रा। राज्य सरकार के कामकाज ला अउ कल्याणकारी योजना के प्रभाव ला आम जनता तक के पहुंचाए के उद्देश्य से अवइया 2 अक्टूबर ले प्रदेश कांग्रेस ह भरोसा यात्रा शुरू करिया हे। ये यात्रा ह प्रदेश के जम्मो 90 विधानसभा क्षेत्र म जाही। उहां कांग्रेस के नेता पदाधिकारी मन आम जनता से मिल करके राज्य सरकार के 5 साल के कामकाज म होए उपलब्धि अउ जन कल्याणकारी योजना के बारे में विस्तार से जानकारी दिही। ये यात्रा में मुख्यमंत्री भूपेश बघेल के संगे संग उप मुख्यमंत्री टीएस सिंहदेव, प्रदेश कांग्रेस अध्यक्ष दीपक बैज, गृह मंत्री ताम्रध्वज साहू, विधानसभा अध्यक्ष डॉक्टर चरणदास महंत अउ नगरीय प्रशासन मंत्री डॉक्टर शिवकुमार डहरिया समेत राज्य सरकार के दूसर मंत्री मन घलो अलग-अलग क्षेत्र म यात्रा के नेतृत्व करही। एमा जिला कांग्रेस के पदाधिकारी अउ सदस्य मन घलो शामिल होए बर केहे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।